जैसे कि अभी तुमन ला पता होही कि मैं थोड़ा अभी यूट्यूब में थोड़ा जल्दी जल्दी वीडियो लाए के कोशिश करत हँव। मोर ऑडियंस मन के डिमांड भी रथे भाई कि मतलब भैया थोड़ा जल्दी जल्दी वीडियो लाए के कोशिश करे कर, अच्छा लगथे वीडियो के, तोर इंतजार रथे, मजा आथे तोर वीडियो ह करके। वैसे ही अभी मोर कोशिश हवय, जेला मैं ह 5-5, 6-6 दिन में यूट्यूब में वीडियो डालत रहें, ओला 2-2, 3-3 दिन में डाल डारत हूँ वीडियो ला। और जे मन मोला इंस्टाग्राम में फॉलो नहीं करे हे, ओमन तो नहीं जानत होइहा कह देवा, लेकिन जे मन इंस्टाग्राम में मोला फॉलो करे हे, ओमन ला पता होही, उहू में रील बना बना के, शॉर्ट वीडियो बना बना के डालत जात हूँ। भाई, कंटेंट के इतना मारामारी हो गए है ना कि मतलब अभी यूट्यूब में भी वीडियो डालत हूँ, इंस्टाग्राम में भी वीडियो डालत हूँ, तब मतलब कहाँ ले पावा कंटेंट कि जेमा ज़्यादा से ज़्यादा तगड़ा वाला रोस्ट वीडियो लावा। तब भैया मोला नहीं टेंशन अब, काबर कि मोला अब जब इंस्टाग्राम में वीडियो डालत जात है ना, त अभी जो कि गांडू जनरेशन के जो निब्बा निब्बी है ना, ओमन अतना ऑफेंड हो गए है ना मोर बात से कि गाली गलौज करत जात है। तो पूरा तगड़ा वाला का है, मोला तगड़ा वाला कंटेंट मिले है। भाई नहीं, अब मोला टेंशनेच नहीं है कि कहाँ ले मिलही कंटेंट करके। मस्त इंस्टाग्राम में इसने वीडियो डालत जाए शॉर्ट वीडियो, तहाँ ले एती निब्बा निब्बी मन के कमेंट आइस, तहाँ ले मिल गए भैया फुल रोस्ट वीडियो आही यूट्यूब में। क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है। अभी के जो 12-13 साल के निब्बा निब्बी है, ओमन ला भले ही माँ बाप के अर्थ के बारे में नहीं पता होही, मतलब भाई बहन का होथे, ओकर प्यार का होथे, लेकिन गर्लफ्रेंड के प्यार, बॉयफ्रेंड के प्यार का होथे करके पूछे ना, तो पूरा बता दिही डिटेल में कि प्यार मोहब्बत में का का होथे करके। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? ऐसे ही जो 12-13 साल के निब्बा निब्बी हो, ओमन के लिए मैं अभी इंस्टाग्राम में वीडियो डाल रहे हैं, पहले वो वीडियो ला देखा। भाई, मोला ये समझ में नहीं आथे कि आजकल के जो 13-14 साल के निब्बा निब्बी टूरी टूरा हावय, ते मन ला एक दूसरे से प्यार कैसे हो जाथे? आखिर होत काबा हे मन ला प्यार? साले मजाक बना के रखते हो। मोला काबा 13-14 साल में प्यार नहीं होइस, मोला ये समझ में नहीं आथे। का मोर जेनेटिक्स प्रॉब्लम रहिस हे या फिर हार्मोन उत्तेजित नहीं होत रहिस मोर मौसम में? 13-14 साल में भाई मन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बना डारत हे, उहू में एक आध झिन नहीं, दू दू तीन तीन झिन। जब तक सारा मन नेता मन वादा नहीं करत, ओत्ता झिन तो मन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बना डारत हे। अब भाई 13-14 साल की उम्र में मन ला लॉयल लड़का चाहिए, लॉयल। 13 साल की उम्र में कोई ला मैसेज करके ये बोलथे कि मोला लॉयल लड़का चाहिए, समझत हा? 2-3 महीना बाद एमन के ब्रेकअप भी हो जाथे और ब्रेकअप के स्टोरी या फिर व्लॉग बना के ऐसे डालही ना कि आगे चल के ऐसे लागी कि नरेंद्र मोदी हमला भारत रत्न से सम्मानित करही या फिर मतलब देश ला तरक्की मतलब आगे बढ़ाए में ना हमन के सबसे बड़े योगदान है। और ओकर बाद भी हमन ला फिर से लॉयल लड़का या लॉयल लड़की ढूंढे चल देथे। मैं बता हूँ ना, अभी 15 अगस्त आथे, 15 अगस्त काबर मनाथे करके मतलब पूछ दहा ना, तो लगभग लगभग जान डरही, लेकिन 26 जनवरी काबर मनाथे करके पूछ दहा ना, ते मन के मुंह तो निकल जाही। साले, ओत्तक पढ़े लिखे में ध्यान देथा ना, तो हमर देश के तरक्की हो जातिस। बात तो सही है। दौड़ना तो पड़ता है। ये वीडियो ला देख के जो 12-13 साल के अभी जो गांडू जनरेशन के जो निब्बा निब्बी है, जेमन प्यार मोहब्बत अपन गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड जो घुमात हे, ओमन अतना ऑफेंड हो गए है ना कि ऐसे मोर क्लास लगाए है ना कि झन पूछा। भले ही मन अपन क्लास ला ढंग से ज्वाइन नहीं करे होही अभी तक, लेकिन मोर क्लास ऐसे लगाए है ना कि झन पूछा भाई हो। वो जो स्क्रीनशॉट लगाए है ना जे निब्बा निब्बी मन के, उहू मन भाई मोर ऐसे ऐसे कमेंट करे है ना कि मजा आ जाही तुमन ला देख के। एमन के कमेंट सेक्शन ला पूरा पढ़ पढ़ के रोस्ट करत जाबो, एमन के वीडियो ला भी उठा उठा के देखबो कि आखिर का चीज के एमन के क्वालिटी हावय, का वीडियो बनाथे करके, फुल मजा आने वाला है। तो चला अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी थोड़ा बढ़ा लेवा और करथन ही ही बक बक। चलो। माय डियर एक्स। अपने खंभे में रखता तुम्हारा एटीट्यूड, समझी क्या? अब आने दे। ए हरे विक्कू, सीजी विक्कू उर्फ विकास सोनी, ए हरे हमर 21वीं सदी के गांडू जनरेशन के आशिक। ससुर। अउ ए ह जो अपन एक्स के बारे में बात करत हे, जेकर एटीट्यूड ला अपन खंभा में रखथे, ओह कोन ए जानत हा? मैं काबर कोई लड़का बर अपन जिंदगी ला खराब करूं? पहली रहिस हे, ठीक है, अब नहीं है। हाँ। हाँ, काबर कोई लड़का के लिए अपन जिंदगी ला बर्बाद करही, पहली रहिस हे, अब नहीं है। हैं, अब ये जो वीडियो ला, मतलब वीडियो ला देख के कोई कोई लड़का मन के मतलब दिल में अरमान ह जागी, अउ एला मैसेज जो आही धनाधन, त कुछ तो जुगाड़ पानी करे बर लागही ना भाई, यहू ला। तोरे नैना के कटार मोरे दिल में गिरेगा। हाय राजा तोर संग नैना लड़ गे ना। अतना जल्दी नैना लड़ गे? कुछ दिन तो रुक जाथे, एक आध दू महीना वो। भाई, ये मन के हार्मोन है ना, अतना जल्दी उत्तेजित हो जाथे ना, मतलब धरे नहीं सकत हे। अब मान लो ब्रेकअप ब्रेकअप हो गे ना, तो हार्मोन ला कहाँ करही जो उत्तेजित होथे तेला? कुछ तो जुगाड़ पानी करे बर लागही ना, दूसरा पकड़ ले। भाई, ये मन ला मैं यूट्यूब में बिल्कुल रोस्ट नहीं करने वाला है ना, बिल्कुल नहीं। बस मतलब इंस्टाग्राम में शॉर्ट वीडियो बना के डाल दे रहे हैं, लेकिन ईच मन मोर ऊपर उंगली करिस हे। एमन के साथ, एमन तो अलग बात है, दुनों के दुनों अलग उंगली करिस हे, ते बात अलग है। लेकिन अउ जो निब्बा निब्बी है, तेमन अतना ऑफेंड हो गे ना कि भाई गाली गलौज करे तक मोला। अब तुमन कतको झिन ये कहिहा कि भाई ये ह मतलब विक्कू ह एकर बॉयफ्रेंड रहिस हे त रहिस हे, अब एमन के ब्रेकअप हो गे, लेकिन ये ह एकर भाई भी तो हो सकत है। अरे रुको जरा, सबर करो, पूरा एक एक ठो तुमन ला बताहा एकर कमेंट सेक्शन वगैरह ला, और जो एमन मोला कमेंट करे तेहू मन ला पढ़ पढ़ के। आइए देखते हैं। मजा आएगा। ये फोटो ला देखा, भाई बहिनी मन एक होटल में रुके हे। मोर ख्याल से तुमन लगभग जानते होइहा कि ये एक होटल एचकेपीके करके। एमा जतना झिन भी कमेंट करे हे ना कि नाइस पिक भैया एंड भाभी करके, उहू ले लाइक करे हे। पता नहीं है, मतलब पढ़े वढ़े जानथे कि पढ़थे वढ़थे कि नहीं, सब जतना झिन भी कमेंट करे हे ना, तत्ता ला मतलब लाइक करे हे। चाहे फिर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड, दोनों की गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड करके मतलब कमेंट करे, उहू ले लाइक करे हे। भाई का जीएफ करके करे, उहू ला लाइक करे हे। मतलब कुछ भी कमेंट करे, सब ला लाइक करे हे भाई। एमन ला रोस्ट करे के तुमन ला मैं दू ठे रीजन बताथंव। पहली रीजन ये है कि जब मैं एमन के रोस्ट वीडियो ला इंस्टाग्राम में डालें, थोड़ा शॉर्ट वीडियो, एक मिनट के, एक आध मिनट के रहिस हे, जो पहले तुमन ला बता चुके हंव, वो वीडियो ला मैं अगर इंस्टाग्राम में डाले हंव, तेकर बाद एमन के एक से एक कमेंट आए भाई, एती विकू के अलग, एती एक आ लड़की है, नाम भुला जाथंव मैं, ओकर अलग। अउ दूसरा वजह ये है कि भैया एमन अपन आप ला बहुत बड़े इन्फ्लुएंसर समझथे। हमन के छत्तीसगढ़ में मतलब रील वगैरह बना के, नाच नाच के, हमन के रील वगैरह बना के, व्लॉग वगैरह बना के अच्छा खासा फॉलोअर्स गेन कर डाले ना, 60-70 हजार, तो भैया हमन छत्तीसगढ़ के राजा न राजा। सीजी विक्कू बोलते शहर में, शावी बोलते शहर में, है क्या? बिना टैलेंट वगैरह कुछ नहीं। जहाँ 10-12 साल एमन के उम्र होइस, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बनात हे, तहाँ चुम्मा चाटी करत हे, तहाँ ले बायो में लिखत हे, "My future husband, my future dream boy", अदरक लहसुन। अउ तहाँ जहाँ 3-4 दिन एमन के ब्रेकअप होइस, एक दूसरे ला अनफॉलो, तहाँ तीसरा पकड़ लेथे। अब वही बात ला मैं वीडियो बना के बोल देथंव वीडियो में अपन, तहाँ ले गिलहरी के लेंडी मन बुरा मान जाथे भाई, ऑफेंड हो जाथे मन। अबे तू थोड़ा सा आ क्या? अभी ये जो गांडू जनरेशन के गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मन, ये जो मैं एमन के नाम लेत हंव, एमन जो मोर वीडियो में कमेंट करिस ना, जो इंस्टाग्राम में वीडियो में डाले रहे, ओमा जो कमेंट करिस ना, अभी वो कमेंट डिलीट है भाई, डर के मारे कि का के मारे पता नहीं मोला। यहाँ तक कि जो स्क्रीनशॉट लगाए हे ना, जो स्क्रीनशॉट हवे, एला भी लगाए हे ना वीडियो में, वही स्क्रीन, मतलब वो जो थंबनेल है, तेहू ला हटा दे। जलवा है हमारा। लेकिन मैं भैया डेढ़ होशियार, स्क्रीनशॉट कर करके रख ले रहे, तुरंत एमन के जो कमेंट करत जात रहिस, आप उनको चाहिए कंटेंट भैया। बड़े खतरनाक लोग हैं। अउ भाई मोला ये समझ में नहीं आय कि भाई तुमन जब मुकाबला ही नहीं करे सका मोर, त तुमन ला उंगली करे के का जरूरत है मोला, हैं? सीजी विक्कू उर्फ विकास सोनी के फैन मन एती कमेंट करे करे हे कि विक्कू भाई तेरे को घर से उठा लेगा, एती ईश्वर अन्ना, अगर हम लोग रोस्ट करने पे उतर आए ना तो तू पानी मांगता फिरेगा। चड्ढा, समझाओ इसे, समझाओ। ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं। पहले भैया मोर ईश्वर अन्ना फेवरेट रहिस हे, एकर कॉमेडी वगैरह मोला अच्छा लागे, फेस एक्सप्रेशन वगैरह। लेकिन अब भैया जब रोस्टर से दुश्मनी ले ही ले हस तैं हा, मतलब उंगली कर दे हस मोला, तो तोला बतात मोर औकात ला। अभी भैया अतना रोस्ट करवाहां ना तुमन ला कि वीडियो बनाना भूल जाहा तुमन। 30 सेकंड के रील बना के अपन आप ला कंटेंट क्रिएटर, छत्तीसगढ़ के बहुत बड़े सुपरस्टार समझत हे। तो सोचा, मैं तो एती 12-12, 15-15 मिनट की वीडियो बनात हंव रे बाबू हो, हैं? ये 16 साल की उम्र में इतना सांप और कुत्ता से पाला पड़े ना कि चेहरा देख के बता सकता हूँ कौन काटे बर आए हे और कौन चाटे बर। हाँ। दे मोर भैया ला 16 साल चलत हे, चाचा के बेटा करो। अरे भाई, कतना साल चलत तोला बता ते मन ला। 16 साल। एक झन लड़की हे, डायलॉग मार के वीडियो बनाए हे कि 16 साल की उम्र में ओला अतना एक्सपीरियंस हो गए हे ना, मतलब ओला अतना सांप अउ कुत्ता मन से पाला पड़ गए हे ना ओकर, कि 16 साल की उम्र में, मतलब मान लेता ओकर कर जाबे ना, कि तोला देख के, तोर शकल देख के बता दिही ओहा कि तैं ओकर कर काटे बर जात हस कि चाटे बर तेला। अरे हम लोग यहाँ झक मारने आए हैं, घूमने आए हैं यहाँ पर। देखे, 16 साल की उम्र में शकल देख के बता दिही कि कोन हे काटे बर आहे कि कोन हे चाटे बर तेला। बहुत एक्सपीरियंस हो गए हे रे बाबू, 16 साल की उम्र में ला। प्रो प्लेयर है, प्रो प्लेयर। 16 साल की उम्र में ये चीज के एक्सपीरियंस है कि कोन हे चाटे बर आहे, कोन हे काटे बर आहे, तेला शकल देख के बता दिही। लेकिन गारंटी के साथ कहत हंव, इकरेच क्लास के, इकरेच सामने एकर बुक ला रख दहा ना कि यह सवाल है कौन सा अध्याय के करके, त एकर टट्टी निकल जाही। ये ह मोर वीडियो में कमेंट करे कि तैं बहुत तरक्की करे हस पढ़ लिख के, मतलब एकर कहना साफ साफ है कि पढ़ाई लिखाई में कोई तरक्की नहीं है। 16 साल की उम्र में 16 झन बॉयफ्रेंड बना, ओही में तरक्की है। कम से कम ये चीज के तो एक्सपीरियंस होही कि कोन हे काटे बर आहे कि कोन हे चाटे बर तेला। भाई मोला ये चीज के एक्सपीरियंस नहीं लेना है, कम से कम मोला पढ़ लिख के ये चीज के तो एक्सपीरियंस है कि तोर जैसे जैसे ना 500 लइका ला ना अकेला पढ़ा लिखा सकत हूँ 10वीं 12वीं, वो भी कॉलेज तक के सिलेबस ला। और तरक्की के बारे में त पूछे मत रे खेबड़ी, मोर स्कूल के तोला एड्रेस दे देथंव, या फिर ओको दिन घर वर आ जाबे, तोला सर्टिफिकेट मन ला स्पेशल बैठार के दिखाहां कि मैं का तरक्की करे हूँ तेला। ओपी चौधरी ओ समय हमर जांजगीर चांपा के, जब मैं 12th में रहे ना, जब मैं टॉप कर रहे हूँ, 12th में रहे, ओ समय वो कलेक्टर रहिस हे, प्रमाण पत्र दे स्पेशल आके मोला। गवर्नमेंट स्कूल में पढ़ाई करके हर क्लास में टॉप, यहाँ तक कि मोर कॉलेज में भी मैं टॉप करे हूँ। हाँ, वो बात अलग है कि मोर फैशन अलग है। हमर देश में बेरोजगारी कतना है, तेला तुमन जानते हव। मोर जे चीज में इंटरेस्ट है, वो चीज मैं करत हूँ। आगे चल के तैं देखत जा कि मैं का तरक्की करत हूँ तेला। वैसे आप लोगों की जानकारी के लिए बता दूं, कि अभी-अभी तो मैं अपने पैरों पर खड़ा हुआ हूँ। तोर उम्र में रह के मैं सिर्फ पढ़ाई लिखाई में ध्यान देत रहें, ये चीज के एक्सपीरियंस नहीं लेत रहें कि कोने चाटे बर आथे, कोने काटे बर आथे तेला। अरे मोर जान, तोला थोड़ा मुंह का दे दियो, तोर बहुत भाव बढ़ गे। अरे पूछना हे त जाके उमन से पूछ मोर जान, जेन मन मोला अभी भी पाए बर तरसथे। हाँ। भाई मैं सही बतात हूँ, जे उम्र में मन हावे ना, जे उम्र में मन ला अतने टेंशन है गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड वाला कि गर्लफ्रेंड से मिलही कि नहीं करके, मतलब प्यार मिलही कि नहीं, प्यार व्यार करके, तो ओ उम्र में मैं सही बतात हूँ, 9वीं 10वीं में रहन ना हमन, तो 12वीं वाला बुक, 11वीं 12वीं के बुक ला देखन ना, मतलब 11वीं में जाने वाला रहन, सब्जेक्ट लेके पढ़बो करके, या मोटा मोटा बुक भाई, टेंशन हो जा रही कि कैसे पढ़बो लिखबो करके। ये उम्र में आजकल ये मन के का डिस्कस चलत रहथे बताओ, स्कूल जावा रही थे या तो फिर गली मोहल्ला में किंदरत रही थे, भाई ये वाली मोर कर पटा देबे का, भाई ये वाली तोर रहिस ना, भाई अब छोड़ डारे, ब्रेकअप ब्रेकअप हो गए, भाई ये ला मैं पटाहूँ अगले महीना, ठीक है। वही लड़की मन के बीच का डिस्कस चलत रहिथे, बहनी मोर ब्रेकअप हो गए रे, तोर भाई मोला बहुत पसंद है, पटवा देना रे, सेट करवा देना रे प्लीज। सहेली ले जाके अपन कहा, तोर ब्रेकअप हो गए ना रे, मोर बर सेट करवा देना तोर बॉयफ्रेंड ला रे। भाई दूसरी तरफ हमन एमन के उम्र के रहेन ना, तो जतना जतना एमन के अभी, जतना जतना एमन के मूछ आहे ना, पढ़ाई लिखाई के तो अलग ही टेंशन रहे हमन, लेकिन भाई हमन के मूछ नहीं आथे, 12वीं 11वीं पढ़ने वाला हमन के मूछ नहीं आथे, कब आही मूछ, ये चीज के टेंशन अलग रहे। ये वीडियो में कमेंट कर रहिसे, ठीक ठीक बना बना वीडियो, लेकिन थोड़ा बच के। अब ते तो पूरा रोस्ट कर दे यूट्यूब में, अब उखाड़ ले का उखाड़ना है तेला। एकर कमेंट के एक झन कोदू रिप्लाई करे कि देख के जलत हे भाई। का चीज ला देख के जलही मन के? बस पैसा होना चाहिए, 500 रुपया में बाजार में मिल जाथे। एक झन भी कमेंट करे हे, त तहू बना डार ना, तोला ओतके जलन होथे ता। मोला ये समझ में नहीं आथे, दूसर कोई ला बुद्धि देथस, तोला बहुत जलन होथे का? मतलब यदि एकर माँ बाप मन एमन ला समझाही ना कि ये उम्र में सिर्फ पढ़ाई लिखाई करा, कुची कुची मत करा करके, तो उल्टा एकर माँ बाप ला एमन समझा दी कि तुहू मन काबर कुची कुची करत हा, तुमन ला जलन होथे का? अभी के जनरेशन में यही सब चीज चलत हे। उल्टा एमन ला कोई अगर सिखा देथे, माँ बाप मन भी अगर कुछ सीखे के लायक कुछ बता देथे, मतलब ये सब चीज मत करा करके, तो उल्टा ओही मन के ऊपर कड़क जाथे। तेकर अच्छा अभी के जो, मतलब जो पढ़ाई लिखाई करत हे, ग्रेजुएशन वगैरह कंप्लीट कर डारे हे, तुमन ला मैं सलाह देना चाहत हूँ, देश के भविष्य ला ना एमन के हाथ मत सौंपा, नहीं तो एमन पूरा चौपट कर दिही। अउ बहुत सारा कमेंट आहे, वीडियो लंबा हो जाही, अउ गाली वाला कमेंट मन ला मैं तुमन ला बता नहीं सकूं, काबर कि ये ह यूट्यूब गाइडलाइंस के खिलाफ है। अब देखथन ये वीडियो के बाद एमन के का धमकी आथे या फिर का कमेंट करथे एमन, पता चलत हे रातों रात मोला उठवा लिही ता एमन। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद होइसे तो लाइक करो, नहीं पसंद होइसे तो वो लाइक करो, काबर डिसलाइक बटन है, कल तक छुट्टी में चल रहे हो। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे फॉलो कर लो। मिलथन अगले वीडियो में।